देख, मन्नै अपनी तरफ तै तो तैयारी कर दी है, ठीक है। अर इब तू देख ले, तन्नै किमे और ल्याणा हो तो मन्नै बता दिए। ये दो तो मन्नै कर दी हैं, ये तेरी भाभी नै करी है, या पैंट बुशर्ट रही। अर कुछ और ल्याणा हो बता। माँ, मन्नै भाभी की वा लाल साड़ी सुथरी लागी थी। फिर के हो गया, दे देगी भाभी सै तेरी। अर बाजार में तै किमे ल्याणा हो तो वो बता दे, ना तू टाइम के टाइम नू कहा करे, मम्मी मन्नै ये भी वो ल्याणा सै। ना मम्मी, मन्नै तो बस भाभी की वा लाल साड़ी चाहिए, जो वा काल तैयार करवाण लाग रही थी, घणी गजब की लागी। ये बुला दूँ हूँ अर पट देण ल्यावैगी काढ कनै। शालू, ए शालू, कित गई? हाँ माँ। ये सांस नै पाड़ लिया कर थोड़ा, हाँ, भोग के जाऊँ, भोग के जाऊँ हूँ मैं। ए माँ, रायता बणाऊँ थी, सुणी कोन्या। वो रायते नै तो पाछै बणा लिए। अर एक काम कर, वा तेरी लाल साड़ी सै ना, जो तैयार करै थी काल, वो ल्याके इसनै दे दे, इसकै पसंद आ रही सै वा। हाँ भाभी, अर उसकी गेल्यां है ना, उसके मैचिंग इयररिंग्स और ले आइए। माँ, वे भी घणे सुथरे लागैं थे। ए तन्नै और किमे पसंद हो ना, वो भी बता दे, ल्या देगी, तेरी भाभी सै। भाभी तो सूं माँ मैं इसकी, अर एक बात बताऊँ नै, वा साड़ी तो मेरी भाभी नै दी है मेरे ती, our new कही थी, अक जीजी तैयार करवा कर पहरियो इसनै। अर इब मैं जै वा साड़ी जीजी नै दे दूंगी तो उन्नै बुरा नहीं लागेगा? ये तो अपणी भाई गेली चली जांगी बाजार में अर उसी साड़ी और ले आऊंगी। तो भाभी, उसी साड़ी तू ले आइए बाद में, इब मन्नै हो रही है वार, काल नै चली जाऊंगी मैं। अर माँ, आज भी जब बाजार में हांडूंगी तो तेरे तै बतलाऊंगी कोड पै? क्यों चली जाएगी बाजार में? आए बहू, दे ना सकती के? के बात बात गेल्यां कह्या करै, तेरा मेरा, तेरा मेरा, हैं? पीहर तै ल्यावै सब किमे, आड़ै तै कुछ ना ओढ़ती पहरती, तू ले आइए जा कनै। हमेशा नू क्यां तै करया करूँ माँ? के कर दिया हमेशा? दे ना सकती है, हाथ टूट जाएंगे के धरती में टिक रहे सैं तेरे? काजल है। बैठ जा ताई। जीजी, कर दी राम राम। के छोरी की तैयारी? बस कर दी। खुश रह। जा, चा चू बणा ल्या, जा। यो के साड़ी ले आई? साड़ी ले आई है, जागी नै तड़कै। अच्छा। मैं कह ल्या छोरी नै दे आऊँ। ठीक सै जब, ये करी सै मन्नै तै। आए, तैयारी तो ठीक सै, यो रोला सा के हो रहा था गा? ए, के रोला हो रहा था? काजल नै साड़ी मांग ली इसकी, शालू की, कोई पसंद आ रही थी इसकै, एक लाल लाल साड़ी सै। नाटै सै, बोल्या मेरी भाभी नै मेरे पीहर आळां नै दे राखी सै। बता इसके के धरती में टिक रहे सैं, दे ना सकती। अर मैं तो नू कहूँ हूँ, ये भाभी है ना, इसी हो सबके नाम की। छोरी आ जाएंगी ना घर नै, जब तै नू सोचै हैं कि काम करवा देगी, बढ़िया राजी राजी रखेंगी। जब जाण का टाइम आवैगा ना, अक देणा पड़ जाए किमे, जब इनके आंसू लिकड़ेंगे, अक क्यूँ दे द्यां, क्यूँ दे द्यां। ए, कोई ना, ना देवै तो जाण दे, दो और घर तै कर दी इसकी तीली, क्यूँ ओछा बहुआं नै बोल रही है, छोड़ जाएगी, आजकल थाणे तहसील हो जाएंगे बेबे, क्यूँ छोरे का घर उजड़वावै सै? ए जीजी, नू उजड़ै ना तो 14 बै उजड़ो। छोरी घर म्ह आ री सै ना, तो बहू का फर्ज बणै सै इसती तीळ तागे देण ती। ए बेबे, के बताऊं, घर घर गली हो रे, ले मैं तो आप जाऊं सूं। ए तीली धरण आई थी कि म्हारे भी नुए हो रे, डांगर अरड़ावैं सैं खड़े, ते उन्नै पाणी प्याऊंगी। चाह तो पी जाइए, जब वा बणाण जा रही। फेर आ जाऊंगी, कर ले तू छोरी की तैयारी। देख ले, चाह भी नहीं ले आई है, चली ए गई। ए माँ, तन्नै तो बेरा ए है जिसे इसके लक्षण हैं। इब तू थोड़ा बहुत कह देगी, बाद में या टेस वे बावेगी, फेर भाई तै बता देगी, कुछ ना आणी जाणी। ए चाहे तेरे भाई नै बताओ अर चाहे तेरे बाप नै बताओ, पर साड़ी तो मैं कढ़वा के मानूंगी इस धोरै। ए री माँ, ठीक सै, जब देवै तो दे देगी, अर ना तो नू मुंह बणा के देवैगी, ना तो मेरा ऐसा ही जी करेगा ले जाण का। वा तो हंसू हंसू देवैगी। इब तू नू कर, इन्नै घाल ले, अर किमे और ल्याणा हो बता दे, चल बाजार में ले चालूंगी। ना, नू बता, वा जो मैं चूड़ी लेके आई थी, वा धर दी मेरे बैग में? ए, वा तो बेड पे धरी सै। मैं घाल ल्यूँ, हैं? चल। अरे राम, अरे, अरे छोरा, सारा बगड़ छोड़ कर नै तन्नै ऊपर मिलै है जगह, इस खाटली नै नीचे घाल लिया कर नै। के हो गया माँ, ऊपर खाट घाल ली तो? अर तन्नै के बेरा कोनी, तळै लोटूं ना तो यार दोस्त कोनी जीण दे, बार बार मन्नै कहेंगे, "आ जा, आ जा।" भाई, तन्नै कोई जीण देवै ना जीण देवै, मेरे गोडे जरूर रह लेंगे। पहले नीचे काम दाबो, फेर तन्नै ऊपर ठाण आओ। तो माँ, तेरे तै किसनै कही थी तू ऊपर आ? रुक्का मार तेरे नीचे नै आ जाऊँ मैं। कितने रुक्के मार लिए, तन्नै सुणै सै, इस फोन नै चला के पड़्या रह सै। अर भाई रे, मन्नै ऊँ भी तेरे तै एक बात करणी सै। बोल। के बोलूं? आड़ै तू ऑफिस में लिकड़ जा, उड़ै वा तेरी बन्नो 2 घंटे का नाम लेके गई थी, आज तीसरा दिन हो लिया, ईब आवै वा तो झोला ठा कै नै। फिर तू के चाहवै, मैं लेण जाऊं? और कुण जावेगा भाई, मैं जांदी अच्छी लागूंगी? मैं तो जमा ना जाऊं माँ। कल मन्नै फोन मिलाया था, छो में काट्या एटीट्यूड दिखा के, अर जै वा नखरे दिखावै ना, तो लेण मैं भी ना जाऊं। इसी बन्नो की ना जरूरत मन्नै। ठीक सै भाई, तू आड़ै रुस्सा रहिए, वा उड़ै नखरे दिखाई जावेगी। मर किसकी आई? मेरी। तो मैं के करूं बता, गई थी ठीक सै, मन्ने तो नू भेजी थी, 2 घंटे में आ जाएगी उल्टी। उसने शर्म कोनी आंदी, 3-3 दिन हो गए उसने पड़ी ने। शर्म तो थारे कोई सी के कोन्या। तेरा बाप जिंदा होता ने तो देखी जांदी। इब मेरे तो बुढ़ापे का सहारा भी कोनी, तू लिकड़िया रह सारी हाण। बस माँ, सारी हाण तेरे ये ही सै। ले हर जदे इमोशनल ब्लैकमेल कर दे, बाबू कोनी तेरा, नू कोनी। काम नहीं करूँ के मैं, आड़े बैठा रहूँ? ना भाई, थम काम करो, मेरी देखी जागी, मैं काल ने मरी मिलूंगी, फूक आइए मन्ने ठा के ने। तू इसी बात क्यों करया करे माँ? मरी पाऊंगी, वो करी पाऊंगी, आ जाएगी आपे। भाई आपे कोनी आवे, उसके धोरे फोन कर ले। फोन मैं ना करदा। क्यों ना करदा भाई? बता तो दी तेरे ती, छो दिखावे सै, जमा कोनी करूँ रे। भाई, लुगाई पतैया का इसा ए काम होया करे, नुए नखरे दिखांदी रहा करे। तू फोन तो कर, आ जाएगी वा। हाँ, आज तो फोन काट्या, तड़के करा के डिमांड कर देगी, इसे के नखरे कोनी पूरे हो मेरे पै तो। तो भाई, उसने कुण भुगतेगा? जब तो तू भी नू बोल्या, मन्ने तो पढ़ी लिखी बननो चाहिए सै, ले आगी पढ़ी लिखी। फेर माँ, पढ़ी लिखी कही थी तो कामचोर की तो ना कही ने। और जब तो तू भी सर पर चढ़ा के बैठगी, अक ना भाई, पढ़ी लिखी बहू सै, ठीक सै, थोड़ा मोड़ा कर लेगी। और जब तू काम में ताश दे उसने, तो आज यो दिन कोनी देखना पड़े। भाई, इन बातां ने तो छोड़ दे, उसने लिया जाके ने त्योहार सिर पे आण लाग रहा सै। अरे घर की सफाई भी होवेगी, सामान भी आवेगा। ठीक सै माँ, तेरे ऊपर बात आंदी है, जब टाल दे। उसके भाई धोरे एक बार फोन करूंगा, जब वो आएगी और वो छोड़ गया तो ठीक सै, ना फिर मेरे तै ना कहिए दोबारा, पहले बताऊं हूँ। ठीक सै भाई, फोन कर ले और बता दे जो बात सै, चाल के नीचे रोटी खा ले, मेरे तै कोनी ऊपर नीचे चढ़ा जांदा। और आया पाछा उसने समझा दिए दाऊ, घणे नखरे दिखाने की जरूरत ना है, नहीं छोड़ दूंगा, इसी बनने की मन्ने जरूरत मन्ने। अरे रुक जाओ भाई, रुक जा, ये ढूंढ ने बस लेण दे। के तड़के पहली तीळ तागे खोली बैठी तू? के तीळ तागे खोलूं थी, या साड़ी थारी बाहण ने दे के आऊं। फिर तू तैयार नहीं करी थी ना, कल परसों तो लाग रही थी फाल फूल लाण। करी तो थी तैयार, पर इस घर में सुहावे थोड़ी है अक मैं किमे ओढ़ पहर लूं। क्यों? तू किसने ओढ़न पहरण तै टोक दी? टोक दे ना तो कसर भी ना छोड़ते। तो किमे बात भी हुई होगी। किमे भी तैयार करवा लूं अपने खातर, तेरी बेबे फट नू कह दे है, मन्ने तो या चीज पसंद है। ये भी साड़ी की कहवे है, चाहिए तो या ही साड़ी चाहिए मन्ने। काजल का जमा ए दिमाग खराब हो रहा है, ऊपर तै माँ इसकी मेरे लेंदी होगी, मन्ने बेरा है, नू नहीं इसने समझा दूं। माँ ने तो कुछ ना दिखता छोरी के आगे। माँ तो या चीज भी भूल गई अक भाभियां के सुहाग की चीज थोड़ी लिया करे। पिछली बार कड़े बनवाए थे, बोल्या मेरे तो यही पसंद है, यो ही डिजाइन नू का नू चाहिए, लेकर चली गई। ये साड़ी तैयार करवाई, या ले जाएगी। हर बार की बात होगी, मेरी चूड़ी तक को ना छोड़ती। मैं के करूं यार, तू नू बता ना। ये माँ तै कहूंगा, नू कहेगी बहू ने सिखा के भेजा है। कहोगी कि नहीं कहोगी, तू बता। हाँ, उड़ै भी उमर मेरी। तेरी की उम्र सै, उमर तो मेरी सै, मैं कोनी किसे बल कहण जोगा। तो नू बता ने, मैं उल्टी बोल दूंगी, फिर अच्छी रह जाएगी के? तू क्यां ने उल्टी बोल रहा है? दिखा, मैं ही कहूंगा, बाबू का जिक्र करूंगा, मर्द माणस मर्द माणस की बात समझ सके है। एक नई चीज सीखी है, बात बात में या बात कह दे है, बहू, तू तो अपना पराया करे है, तू तो पीहरिया ने अपने माने है, हमने कोना मानती। यो के मतलब है, मेरी चीज क्यूकर दे दूं मैं? अरे तेरी चीज, वो एक बात और बता ना, मन्ने कही थी काजल तै, रुपया का तोड़ा सै, माँ बेबे, किमे तन्ने लेणा हो ना ले लिए। तो इसी लाल साड़ी उसके पसंद आ रही थी तो और ले ले रे। बता, इसे गैल किमे जिद्दा भी दी थी? मन्ने तो कसर भी ना छोड़ी तो तीन, एक का दिन डटी है, तीन साड़ी दे दी, और वो भी छांट में, मखा बेबे, जो हाथ लगाणा है ना लगा ले। बे, एक तो है ना लिया दिया तो किसे का कोनी भरया करे, लेकिन मार सै ना, इनका तो नू ही रह, जितना घणा मिले उतनी घणी इज्जत होवे। ना स्याणा, जै नू ही रही ना तो थोड़े दिन पार पड़ेगी। और एक बात बताऊं ने, लुगाई का पूरा तो अपने धणी की कमाई तै पाट्या करे। ठीक सै, पीहर में तो नू होया करे भाई, सूण सामण अपने तीन तागा बांध दिया, खाली ना जावे। ठीक सै, तू चिंता ना करे, कर ले इसने तैयार। हाँ, तैयार कर ले। जै इब इसने ना दूंगी ना, चार चीज तो फालतू मांगेगी और रोंदी जागी वा न्यारी, मैं तो दे आऊंगी। ठीक सै, देख ले तू, तेरे हिसाब तै तन्ने ठीक लागे तो। लो, कर दिया बटेऊ ने फोन, अक आ जाएगी। के खुट रहा है उनका, हैं? जीण नहीं देते छोरी ने। तो काम होगा उसने भी जिद्दे फोन करया है। काम हो गया है, 2 दिन आवे है, फिर अपना जब बुला लेंगे। रुकण ते दे कम ते कम छोरी ने को दिन। तो वा भी तो उस घर की बहू सै, उनने भी तो काम होगा उठे। काम होगा ना, वा तो देखी जागी। रोणा तो इस बात का है, वा गाड़ी क्या नाम की दी थी, ये म्हारी छोरी बस्सां में पड़ती जागी है, उन्ने नू नहीं देखती, दुखी होगी छोरी, हैं? तू कुछ नहीं बोलता। मेरी कदे सुणे है तू, जो इब सुणेगी? मन्ने तू नू बता, तन्ने तेरी छोरी की तो दिखगी, ये बहू की कोनी दिखती। क्या खातर इसकी चीजां गैल पड़ रही सै? ये छोरे का बसण देगी, कोना बसण दे? कित बात बोलण लाग रहा तू? ढंग तै बता, के बात कहणा चाहवै है? ढंग तै बताण लाग रह्या हूँ, तू समझणा कोन्या चाहंदी। तन्नै बेरा सै मैं के कहण लाग रह्या हूँ। तू क्यूँ इस बहू के गैल लाग रही है? जब उसनै किमे इसकी चीज पसंद आवै सै तो बाजार में मिल जाएंगी वा चीज। अक बहू की ए तार तार के उसतै देणी सै? ओहो, तो कान भर दिए, सिखाइया में ला दिया। देख, कितनी माड़ी नीत की सै। अरे, एक साड़ी ए तो मांगी सै, और घर ना मांग्या, किल्ले नाम ना करवाए अपणे। क्यों साड़ी क्यों? कदे उसकी कोई सी टूम ले जाए, कदे कोई सी ले जाए ही साड़ी। बाजार सांभळ गया के? ल्या जा कर किमे चाहिए तो। फिर भाभी सै, ननद भावज का किसने बांटा? तेरी बाहण आवै, मैं के देती कोन्या के, वे मांग ले जो। तो हैं? इसके धरती में टिक गई के, दे देगी तो। तो हम देण तै नाटां सां के, जाणा तो अपणे ए घर तै सै। इब बहू नै भी क्यों बुच्ची करै सै? जो किमे देणा हो तू दे दे। फिर मन्नै दे दिया, कोई चीज भाभी की उसनै पसंद आ गई अर मांग ली, वा ओछे घरां की सै के, और ले आवैगी, मैं दिवा दूंगी। तन्नै समझणी कोनी ना वा चीज, तू बहू तै दिवावै, इसतै अच्छा छोरी तै दिवा दे नै। अरे समझण की के बात है, जब आगले दिन उसनै जाणा सै, बाजार में धक्के खाते हांडेगी के, पहले दिन और भतेरी तैयारी हो जा सै। के गई सो कदे बाजार में? अरे घर नै कर लियो हो सारा। जब कोई उसनै बहू की चीज पसंद आ गई तो दे दी, मैं दिवा ल्याऊंगी, छोरा दिवा ल्यावैगा, तू दिवा ले, तेरे ना मानैगा तो तू म्हारे पे विश्वास ना करता तू। तू इस घर नै उजाड़ के मानैगी और किमे ना, बस लेण दे छोरे का। अच्छा, मैं उजाड़ूंगी? हाँ। मतलब एक साड़ी पे मैं घर उजाड़ दूंगी, हैं? तेरे तै ओछी बात सही है। मेरी ओछी सै, तेरे समझ में तो आणी कोन्या, चाहे कितनी ही बीन बजा ल्यूँ तेरे आगे, समझ गई? क्यों बीन बजाण लाग रहा, क्यों टाइम खराब करण लाग रहा फिर तू? तो चौथे दिन क्यां खातर बुला के बैठावै छोरी नै तू रे? मतलब ये छोरी बोझ होगी बे? घर बार की हो रही सै ना, इसकी सासू भी न्यू चाहंदी होगी, इसके घर के भी न्यू चाहंदे होंगे, म्हारे धोरै रहवै। फिर नया नया ब्याह, छोरी आ जाए पीहर में, जी ना तो लागे। आ जाए, तीसरे दिन कोई ना आवे। अगले भेजो, उननै कोई दिक्कत कोनी, तन्नै के दिक्कत? तेरे पर बोझ सै के छोरी, है? बोझ बन गई कहीं भी। हाँ। कोई भेज के, तू भेज दे ना। तेरी छोरी, एक काम करया कर फिर, छोरी नै घर नै बुलाया कर और बहू नै भेज दिया कर। अगली नै बुलावै हैं, अगली बुलावै, पैंडा छुटा रहे सैं, कोई ना बुलाता इसनै। तू भेजै तो कोनी इसनै, बुला तो दाव ले अगले। हाँ, बुला ले। बेरा सै किसी डाकण सै। इसका कित्ते दीदा कोना लागता इस घर के सिवाय, ऊपर ऊपर मिलै है। हाँ, इसका दीदा ना लागता, तेरी छोरी का बड़ा दीदा लागे सै, यो ही ढूंढ दिखे सै। तन्नै तै ना घूम फिर के छोरी पे बात ल्या के टेकणी सै। मैं न्यू कहूँ घणी मेर मन्नै ले छोरी की, मन्नै इसका भी उजाड़ै तू। जितनी मेर लेगी ना उतना ही उजड़ेगा, बस लेण दे इसका भी। अरे मैं न्यू कहूँ छोटी ही बात सै, वा साड़ी दे दी तो घर उजड़ गए, सब किमे हो गया है। अरे के छोटी ही बात है, साड़ी और तो और दिवा दूं, तन्नै बात बुरी लागी तो। अरे भेणो, ये छोटी छोटी ए बात घर में खड्डा करया करै, ये पड़वाया करै। तू तो बात नै ना न्यू पींग की तरह बधाण लाग रह्या सै, हैं? तू छोड़ दे इन बातां नै, के मना धरया? मन्नै तो छोड़ राखी सै, तू तेरे भेजे में गेर ले, इसमें किमे बढ़ जा थोड़ा बहुत। मेरा भेजा तो न्यू कह सै, मन्नै कुछ गलत नहीं करया, अर उसका हक बणै सै नणद ती देण का, अर वो तो देणा पड़ेगा। हक बणै सै ना, तो मैं नाटता कोनी देण नै, लेकिन जो उस बाळक का पसंद सै, वो जरूरी है कि वो ही देणा, और कोई किमे ले ले उस पे। पर ना, थमनै तो वा ही चीज चाहिए जो उस बाळक नै पसंद सै। और किमे देण की कह है, हैं? और किमे के दे दे? वा एक साड़ी नहीं दे सकती, उससे पे इतना रागड़ बधा दिया उसनै। बात सुण ले, जै उस बात नै नहीं मानेगी ना, तो भांडे दूर फंका दूंगी, या बता दूं। और कर भी के सके है तू? यो ही कर सके है, भांडे दूर बगाए दी, रोगी एक दिन माथा में हाथ मार के। हाँ, मैं ए रोऊंगी, ठीक है? तू तो ये अपशब्द बोल्या कर, और कुछ काम ना तन्नै। हाँ, तन्नै तो बड़ा काम सै, इन बाळकां में भेद गेरण लाग रही आपस में। बूढ़ी ढांड, ज्यूं ज्यूं बूढ़ी होंदी जा है, ज्यूं ज्यूं ढिसळती जा सै, के बड़ जाए इसके दिमाग में। भाई, न्यू तो ठीक करया, पड़ोस के गाम में आ रहा था मिलण फेटण, आड़ै भी आ गया, बहुत अच्छा लग गया हमनै तो। न्यू तो टेम लागे ही कोनी माँ, काम धंधा में, न्यू मिल्या फेट्या जाया करै। हाँ, ले न्यू तो सही, पर भाई अमित, एक बात का उलाहणा तो तन्नै मैं दूंगी, कुछ लखण ना है, ना बनाण का, ना खाण का, ना करण का। के बात मौसी, उलाहणे की बात है? काम ना कर दी, और बात सै के मैं? के करण में करै सै, सारा रोब पीट के करै सै। एक काम में 3 घंटे ला दे, इसतै तो फालतू मैं ना कर दूं। अर करण की टाळां ना मार दे, क्यूँ दुखी होवै, क्यूँ मन्नै भुकावै? दरअसल तो कसूर तो तेरी माँ नै कोन्या, के लखण दे राख्या सै, आली गार थमा दी मेरे ती तो। डट जाएगी माँ, न्यूए ना देखदी कड़े के बोलना हो, बहू की तो किमे जिक्रा ठा के बैठ जाए तू भी। अच्छा, साची बात कह दी, तन्नै आंख में आंगळी मार दी, हैं? साल 6 महीने में चली जा सै, बुलावै सै, हैं? के दे सै? चार चिथड़े लिया होगी। लिया दिया तो किसका भरया करै, तू न्यू बता दे ना, ले घुमा फिरा के बात लेना देना। अरे सोण सामण तो अपणी छोरी है तो कौन है? तेरी भाण आवै है, के देंते कोन्या? हैं? के मैं मांग ले तो इसको ऊंचा उठ जा। फिर अगले देण लाग रे, अगले जमा ए नंगड़ सैं, देंदे कोनी। के दे सैं, हैं? जिसा अगले ब्योंत सै उसा तो देवे हैं। हाँ, ब्योंत सै। इसे होते तब अपने जिनका कुणबा ना था, उनका ब्याह दो है, हैं? चार सतनी दे दे हैं। के मैं म्हारे तो काम आंती ना वे, इस तै समा के न परा दे हैं, हैं? के बात सै या? मौसी, इसी किमे बात कोनी, मैं जाणू मेरी माँ नै, नू कदे ना करै वा। तेरी माँ ना करे, तेरी माँ सब किमे करे सै। ये लखण उड़े तै या ए लेकर आ रही सै, मैं ना लेकर आ रही। के मैं काम कह दे जब रोणा पड़ जा सै इसके, अर मेरी छोरी आज उसने तो देख कर राजी ए कोन्या या। अगला राजी खुशी बैठण आ रहा है, दाऊ बोल बतला ले, उलाहने देने की टाल कर दे। उलाहने फिर इसकी माँ ने दूं मैं फोन करके, हैं? ये बार तू दे, तू उलाहने, उलाहने आले काम ए नहीं करा के जद अगले ने। घणी ऊंची आवाज में बात करेंगी, ऊंची आवाज ना है। तू मानना है माँ तू? मानना है। देख्या ना सा, इन्ने का चले आजा, घर जमाई बन जा तू, मेरी ना सुनिए। मम्मी, लुगाई का गुलाम। आडी बात ना करया कर माँ तू। आडी बात क्या में सै? रासर की बात कही सै मन्ने तो। ये रासर की बात सै? और के सै ये? अच्छा, ये बात अपना आराम तै बोल बैठ के ना बतलाने की होया कर, नू कोनी तू भी खामखा ए। हाँ, मन्ने क्या ना लाग जाया कर। डट जा माँ तू, डट जाए, रहण दे, चा पाणी पी लेण दे अगले ने। घणिया ना अपनी लुगाई की मात ना लेवा, देखा है ना ऐसा। नू देख लिया कर, कोई आ रहा सै, कोई ना आ रहा सै। फिर आ रहा तो के है? मौसी, गलती होगी, आगे तै कर लेगी मेरी माँ, देख लेगी, दाम कर दिया करेगी। हाँ, देख लिए भाई, अच्छी बात नहीं है। मन्ने तो स्वाद आंता नहीं इसकी बात में ना इसके काम में। बेशक ले जा अपनी ने, लेके जानता हो तो बताऊं सूं मैं। हाँ। घर तो आड़े बसाणा है इसने, उड़े ले जाके मैं काम चाला है। फिर ढंग तै तो बसा ले, हैं? ढंग तै बसा ले। फोन पे बात करे तो के शिक्षा दे, मेरे तो नू समझ में आती। 24 घंटे तो फोन पे लागी रहेगी, बातां में घुली जाएगी। वह के बतलाया करे? समझाऊंगा मौसी मेरी माँ ने। समझाओ, समझा लिया, देख लिया थारे लखण जी इस समय दिखण लाग रहे हैं तेरी माँ के भी। ठीक सै मौसी। हाँ, आ रहा तो अपना रोटी राटी खा जाइए, कदे फिर नू कह मौसी ने तो पेट भर दिया मेरा। ना मौसी, रोटी राटी तो मैं खा के चला था। देख ले तू, उड़े खा के आया था? खा के आया था, घर तै चला था मैं खा के। ठीक सै, ते तेरी बस लिकड़ती होवे, जा। ठीक सै मौसी। देख्या है ना ऐसा, अपनी भाण की मेर ले, अपनी माँ की मेर ले है। मैं ही गलत सूं इस घर में, और तो सै कोनी, सारे हरिश्चंद्र की औलाद सै। ए माँ, तू मन्ने ऊपर तै बोल ल्याई, तन्ने इतनी चूल्हा भी कोनी बाळ्या है, ले रोटी खा ले। फिर उठ के न परात लिया, आटा भे के धर राख्या सै। तेरा तो यो करड़ा काम सै, चूल्हा बैठ जाएगी, फिर परात लाइए भाई, वो डब्बा लाइए, नून लाइए। आगी बेटी। आगी। आई, 2 घंटे ही कह के गई थी, 3 दिन में आई सै, के बात सै बेबे? फिर के हो गया माँ, अपने घर आ गई थी, बाजार में थोड़ी गई थी जो 2-3 घंटा में आ लूंगी, मिल फेट के तो आऊंगी। हे बेटी, मिलणा फेटणा ठाली टाइम का होया करे, तन्ने नू बेरा सै, त्योहार का टाइम सै, 70 काम सै घर में, मेरे तै के बणे सै बेटी। ए माँ, किसने समझाण लग रही है? इसने, इसके दिमाग में कोनी बड़े, इसने तो बस वो घर दिखे है, आड़ै चाहे आग लाग जाओ। रुक जाओ ना जी, थम भी जमा ए पाछे पड़ ल्यो हो। ए माँ, तू ये सारी बात छोड़, देख सूट ले आ रही हूँ तेरे खातर भी, बैठ जा। आई, ये पीछे सी गई थी जब 15 सूट जद ले आई थी, ये फेर तू यो भर ले आई, के करके मानेगी? कुछ ना करके मानू, मेरा घर ठाडा है, सूट तो देवेगा, और नू थोड़ी है नांगे बुच्चे घर की हूँ, नुए मुंह ठा के आ जाऊंगी। मेरा के ले आई है? क्या तै लेण गया था मन्ने? जिसा लेण गया था ना, उसे सामान मंगवा लिया अपना। लेण ना गया तो तेरे घरक्यां नै सूर कोनी, अक जमाई की भी तीळ घाल्या करे। बात सुन ले, सूर बहुत मेरे घरक्यां नै, पर थारे नै कोन्या। इब देख लूंगा सूर, वो इतने दिए होंगे बिना सिमे सिमाए। अरे भाई, तू तो उन लायक भी कोने, कम तै कम दे तो दिए। क्यों आंधे कलेश करण लग गया? ले, मर ले। कोन चाहंदी मन्ने, राख ले अपने धोरै। बेटी, तन्ने बेरा सै इसका, जिसा छो में आया करे यो। माँ, तन्ने इसकी हरकत देखी, इसने क्यूकर बगा के मारा है मेरे को? ए ले। फिर सिमे सिमाई नहीं ले मान जा ने। तो फिर तेरी हिम्मत क्यूकर हो जा मेरे तै हाथ ठाण की? देख ले, देख अरे ले। भाई रुक जा, तू जा भीतर चला जा, जा भाई रे, ना कलेश कर आड़े। माँ, मजाक की बात बहुत दूर की है, पर लाग्या बहुत जोर तै है मेरे यो। ए मन्ने बेरा सै थारा दोनुआं का, थम कितनी टिकली राखो सो। छोड़। पर बेटी मेरी बात सुन ले, तीसरे दिन जावेगी ना पीहर में तो कदर खो देगी, समझ में आई बात? भाई भाभी कितने दिन तक कदर कर लेंगे बेबे? क्या तै माँ, ल्याऊं हूँ तो थारे घर में ल्यांदी होंगी, तेरा ही घर बरदी होंगी। कोई दूसरे के घर ते ल्याती ना और कोई दूसरे के घर में लेके जाती ना। अपने ते ल्याऊं हूँ और अपने में ही ल्या के गेरूं। ए बेटी, अपना घर अपनी कमाई तै चालेगा, उनका घर ढो कै नै आड़ै भरण की जरूरत कोन्या, अपने के धक्के में हाथ टिक रहे सै। माँ, बात बस इतनी सी है, तेरे घर के तो तन्नै बुलाते कोन्या, तो कित तै ल्याओगी तू इतना सामान? जब मेरी माँ बुलावे है, इतने तीळ तागे बांधे है, तो क्यां ती जळ्या करे तू? दो माणस देखेंगे, पड़ोस की लुगाई आवेंगी, तो मेरा तो ऊपर नै मुंह होगा अर तेरी नी हो जाएगी। इसे बात की सवाण कोन्या तेरे। ए बेबे, तेरे ती समझाणा नै ऊँट रेल में बिठाणा सै। मैं तो करूँ बड़सर की बात, तू पहुँच गई मेरे पीहर आळां तक। कोनी चाहिए मन्नै तेरी तीळ, सिमवा लिए तै, समझ गई? अर इन्नै ठा कै धर दे अर घर का धंधा फूक ले। रोटी तो पो दे माँ। पो राखी सै। प्रेशर कुकर की तरियां पाटण नै हो रही है बुढ़िया। रोटी पो। ले पकड़। भूख लाग रही है? हम्बे। ले, इन्नै खा ले तू। भूख लाग रही है तेरे, ले, और भी खा ले। मैं जा वो ठंडा ल्याया था, घाल ल्या, पी लिए। अपनी माँ नै प्या दे। रोण क्यां तै लाग रही है? रोऊं भी ना, मेरा भाई मन्नै मिलण आया था खड़ा खड़ा, उसकी जुकर बेइज्जती करी है। के गलती करी थी उननै, अर के गलती इसी मन्नै कर दी? अरे, तमनै कोई गलती कोनी करी। माँ सै ना, माँ का दिमाग का तन्नै बेरा नी किसा है। थारी रिश्तेदारी आवे, थारी भाण आवे, उल्टा मन्नै सुणा के जा तो भी मैं कदे जवाब ना दूं मुंह पे। अर इन्नै मेरे भाई किस तरह जात पीटी है। या चीज मैं समझूं हूँ, माँ तो ना समझदी। माँ के दिमाग में तो और ही फितूर बड़्या रह है, बस वा लिंगरी दिखे है, छोरा जाओ भाड़ में। फिर मेरी के गलती इन सब में? थारे ते ब्याह कर लिया, इस घर की बहू बण के आ गई, या गलती है के मेरी, मेरे परिवार की? बतेरी होगी स्याणा, मन्नै मेरे घरां ए भेज दे तू। तू क्यों जाई घरां? तेरी कोई गलती है? इस चीज का समाधान मन्नै ही काढना पड़ेगा किमे न किमे। तो न्यू घुट घुट के सारी जिंदगी ना जी जाया करे। हाँ, तो क्यां नै जीणा है घुट घुट के नै? करूँगा बाबू तै बात। ते बाबू के समझाए के समझे, बाबू नै पहले कितनी कोशिश कर ली, कदे मानी है। बाबू तै इबकाल समझाण की ना कहूँ, बाबू तै न्यू कहूँगा, मैं जाऊँ शहर में, किराए पर रह लूँगा, बतेरे कमाऊँ हूँ। ठीक है, आड़े तै तो पैंडा छूट जाएगा और माँ कर लेगी अपना प्रधानमंत्री के फार्म भर लेगी आड़े। ठीक है, जिस दिन धाप जाएगी ना, औलाद की जरूरत होगी, उस दिन आप बता देगी, उस दिन आ जावां। मर्जी है थारी, पर इस घर में और पार बसा कोन्या मेरी। अरे सही कह, नू के पार बस्या करे। बता, ठंडा लेण गया था, आया इतने में ताड़ी पाई उसने, के तो कही सै उसते, के ना कही है, बेरा ए ना। कोई कसर ना छोड़ी थारी माँ नै कहण में। जांदा जांदा नू और कह के गया, बेबे दोबारा इस घर में ना आऊं मैं। कहेगा अगला, अगला तो बात इसी इसी कह रखी है। एक बात और सुन है, अगले के सोचदे होंगे, इनके घर में इनकी चालदी ए कोनी, बस इसी की चालै, इसकी माँ की चालै है, ना इसका बाबू की चालदी, ना छोरे की चालदी। कर लो तम बात, बतेरी होगी। हाँ, ठीक सै, तू रोवै ना, कर लूँगा मैं बात। ठीक। और कह दिया अमित तै, कदे किमे बात कोनी, अच्छी मैं कर लूँगा बात। तम ए कर ल्यो, मेरी हिम्मत कोनी। खामखा बुरा मान गया होगा। कती अनसुणी क्यों करण लाग रहा बातां नै, बोल भी ले इब। के अनसुणा कर दिया तेरा? सारी बात मतलब मैं बताऊंगी जब ए बेरा पाटेगा, कुछ याद कोनी रहता तेरे? सारी याद सै मेरे। के याद है तेरे? नू बेरा मेरा जन्मदिन आण लाग रहा है। हम्बे, याद सै। तो फिर नू भी याद होगा के लेणा है। तेरे ती मैंने पहले बताई थी ना, मेरे धोरै इतनी सेविंग ना है, तेरे हार झमेले बनवाऊं मैं। तो तेरी सेविंग जावै कित है, मन्नै नू नी बेरा पाट रहा। बाहर कोई बणा राखी है के, अक सारी उसकी झोली में घाल आवे है। बालक मारे ना, चिलक मारे ना, तीन माणस है ले दे के ना, उनका ही खर्चा ना पाटता तेरे ते। एक तो ना शुद्ध सिर बोल्या कर, अर तीन माणस के हो गया? तीन माणस तो सैं, घर का रह, रसोई का रह, के खर्चा कोनी हुंदा? हाँ, बस रहण दे, या तो साफ साफ ए नू कह दे अक मन्नै तेरे झुमके बनवाणे कोन्या, बहाने भी क्यों बनाण लाग रहा है? साफ साफ तो तेरे ते कई बार बता ली, लेकिन तेरे समझ में तो ना आंदी। तू तो बाळकां ते भूंडी हो रही है, लागे जिद्दी बैठ जा है। तेरे कोन्या किसे चीज का सूर, ठीक? तेरे तो जळावा रह है कि मैं ओढ़ पहर के ल्यूं मैं। गाल की लुगाइयां नै देख, रोज टूम घड़वाए रहे हैं, अर तू, तेरे इतनी सी भी सेविंग कोनी होती मेरे नाम की। छोड़ आड़े, छोड़ दे सारी बात, अपनी माँ धोरै फोन करूंगी आज, वह मना देंगी मेरा जन्मदिन, अर खूब घड़वावेंगी जो चीज मैं कहूंगी वह। क्यों? क्यों? तेरा तो किमे बस का सै कोन्या। क्या तुम्हारी नीची करवाया करे सारी बातां में? तो तू घड़वा दे, मैं तो तेरे ते नाटी कोन्या, मैं तो जान की टाल मार दूंगी। अरे तो घर नै भी देख्या करें। के देखूं घर नै? थारा घर देख देख के मर ली मैं तो। काल अर्थी उठ जाएगी मेरी घर देख देख के, छाती पे धर के लेके जाओगे के इसनै? मतलब तू तो इसी बात करण लग रही, तन्नै किमे मिलदा ए कोनी है ना? के द्यो हो, नंगड़ पड़े हो, और इससे फालतू के करोगे? मैं कहूँ मुंह संभाल ले। मुंह संभाल रख्या मन्नै, सारा तेरी माँ की झोली में गेर दे ले जाके नै, बेरा नी कित लेके जागी वा। तो फिर इस घर की बड्डी है और उसे की झोली में जागा। तो उसकी झोली में जागा तो उसकी झोली में तै उल्टा भी काढ ले बे। कोनी मिले, वा सेविंग करण लाग रही है, आगे सौ काम होया करे, बालक चिलक भी होंगे, घर भी बनाना है दोबारा। हाँ, दोबारा घर बनाना है, मैं कुछ कोन्या, बालक चिलक होंगे जब सारा लगा दियो थम उस पे, बालक भी तो मैं पैदा करूंगी। देखिए, तू घणी फालतू बोलण लाग रही है, तन्नै आखिरी बार समझाऊं, समझ जा। समझ ली मैं तो, मन्नै जितना समझणा था। ये तो मैं अपणे पीहर जाके समझूंगी जो समझणा है, अर मेरी माँ ए समझावैगी मन्नै। के बार-बार तू अपणे घर का नाम लिया करै? आड़ै किमे ना मिलता के तन्नै? के द्यो थम, नंगड़ हो, कुछ भी ना देते। मैं हूँ, जुबान नै संभाल ले। मेरी जुबान संभल रही है, इब तो मेरी जुबान मेरी माँ ए संभालेगी जाके नै, ठीक है? के तेरी माँ, तेरी माँ हो रही है, हैं? चल, तन्नै आज तेरा घर नहीं छोड़ के आऊंगा। ना समझी, मिलण खातर रही तेरी टूमां खातर, हमेशा खातर छोड़ के आऊंगा। हाँ तो फिर छोड़ आ हमेशा खातर, राख लेंगे मेरे घर के मन्नै। घड़ा फेंकण की जरूरत ना मेरे लत्ते। मैं गैल ए चालूंगा, कह के आऊंगा, जै या मेरे घर नै बड़गी ना, तो मेरे तै बुरा नहीं होगा कोई। बस भतेरी हद कर ली तन्नै। हद तो थमनै कर राखी है, छाती भर राखी है मेरी कती। अरे तो रुक भी जा इब, के आड़े तै डायरेक्ट पार्सल करेगा? के बात हो रही है यहाँ? किमे कोनी हो रहा माँ, या घणा घमंड दिखाया करै ना अपणे पीहर का, इन्नै उड़ै छोड़ के तो घमंड मैं सांचला दिखाऊं, गलत कोन्या दिखाती। मैं एक और मारूंगा, फालतू बोली है तो। मारण लाग रहा माँ मेरै जब का, बता के बात होगी सी? अरे तो बात-बात में पीहर का नाम लेवै, के बात सै? तो आच्छा ल्यूं हूँ पीहर का नाम है, तेरी माँ कोन्या लेंदी। इब देख ए बेटी, अपणा घर तो अपणे तै चालैगा, उन तै थोड़ी ना चालैगा। तो फिर मन्नै इसा के कह दिया? इसकी तो खामखा जाड़ बड़ण लाग रही है। कौन समझाया? इब देखूंगा इसके पीहर आले कितने दिन रख लेंगे इसनै। दिन भाई, नहीं। घर में लड़ाई नहीं करया करै त्योहार के दिन। पूरी जिंदगी राख लेंगे मेरे घर के तो। इब देख लूंगा ना। ए बेटी, पीहर तै किसे के पूरे पाट्टे सैं के, तू इस तरह की बात क्यां तै करण लाग रही तो तू इन्नै ना देख रही हो, मेरै मार के ल्याण लाग रहे ऊपर तै। ए, मैं कहण तो लाग रही इसनै भी, अरे भाई, हाथ जुड़वा ले रे, मान जा। तू माँ बीच में ना पड़या कर, ठीक सै ना? भाई, मन्नै चालणा आवै, मैं आप चाल सकूं, हाथ छोड़ दे मेरा। इब पाणी सर तै ऊपर जा लिया बाबू, मन्नै तो यो ही फैसला ठीक लाग्गै है, जाके नै अपणा रह लेंगे शहर में। इब के बात होगी? बात के, माँ का तमनै बेरा कोनी, अमित आया था इस साला भाई। इसी इसी कही है, उस तै लागी उलाहणे देण, वा ओछे उलाहणे माँ के। वा कोनी मानै भाई, राम की भी मन्नै 70 बार समझा ली। अरे बस जाण दे, ढूंढ ना, बस जाण दे। इन लखणी तो कोनी बसै बाबू, मेरा तो मन उजड़दा दिखै है। ठीक है, टाइम रहंदे यो काम कर दूंगा ना, तो घरां बस जागा। बेरा ना के सोच राखी है, थारै आगै कै बार समझा लिया। मन्नै कोनी बेरा बाबू, जो बात थी वा दी मन्नै बता थारे तै। हाँ भाई, मन्नै एक चीज बता, तू तो चल्या जा, अपणा पैंडा छुटवा ले घर, मेरा रे, मेरे टूकां नै भी रोले हो जाएंगे। पैंडा छुटाण नै के बाबू, जमा रिश्ते नाते तोड़ के जाऊँ? मन्नै हमा का अकल लाग जाएगी, कोई दिन बाहर रहांगे तो। तू के सोचै, इसकै लाग जाएगी अक्कल? मन्नै तो ढंग कोनी दिखता कि इसकै अक्कल लागै क्या है तो। इन्नै तो बस वा छोरी छोरी दिखै सै और किमे ना। तेरा उरै उजाड़ण लाग रही, बहू के गैल पड़ के उसका उजाड़ देगी उरै बुला बुला। रोला ए तो यो सै, जब उसकी हाँ में हाँ भरी जावां, उस छोरी की मेर ले ही जावां, उसनै ठा के नै आड़ै बिठा ल्यां, तो म्हारा राजी। तो भाई कोई बात कोनी, दिखा एक मौका और दे, मैं करूँगा बात। जब मान गई तो ठीक सै, ना मैं खुद ही कह दूंगा कि भाई चल्या जा अपणा। ना हो रहा मौका। तो बाड़ बढ़िया हो सै। मौका माका देख राख्या बाबू, तमनै बेरा समझाई बुझाई कोनी मानदी, ठीक सै। मन्नै तो पैकिंग पुकिंग कर राखी अपणी, जावांगे हम। हाँ तो डट जा, मैं कहूँ जी चल्या जी, इतनै मैं भी देख लियो एक मौका और लेके। ठीक सै, कर लियो जी। आ जा ना। कित जाओ रे? क्यों? बाबू नै बताई कोनी माँ तेरे तै? क्यों बताई हो तो मैं टोकूं है? बात के हो रही है? कड़ै चाले? हमनै कोनी रहणा माँ आड़ै, जावां शहर में रहांगे। शहर में रहोगे? हाँ। मेरे तै बूझी है थमनै? क्यों? थम शहर में रहोगे? क्यों? क्यों प्रधानमंत्री लाग रही सै माँ, तेरे तै बूझांगे? फिर आड़ै के बात होगी? के बात होगी, या भी तू ए बूझै है। तन्नै नाकां में दम कर राख्या माँ म्हारै। मन्नै किसे के नाकां में दम ना कर राख्या। इब बात समझ में आगी ना, इसकी बहकाइयां में चाल रहा है तू, इसके पल्लू के बंधा हांडै है, कित लेके जा है तन्नै, इसका जी ना लागता इब आड़ै, समझ गई मैं सारी बातां नै। हाँ, हाँ, सारी गलती तो इसी की है माँ। मैं के नाज खाऊं हूँ, गोबर खाऊं, दिमाग में भूसा भरया पड़ा है मेरे। सही गलत का के बेरा मन्नै। माँ, बाबू राम राम। राम राम। राम राम। चलो भीतर चलो। राम राम। क्यों? मैं भीतर चालण ना आया माँ, इसनै राख लियो, आड़ै रहवैगी हमेशा खातर, मैं ना लेके जाऊँ। लूंगी, तेरे तै कही किसनै है? छोरी, डट जा, के? एक बार रुक जा, बात तो सुन ले दे। के बात होगी? बात तो के है ना, इसनै टोटा नफा का बेरा, इसनै तो एक बार मुंह में तै चीज काढ दी ना, वा तो इसनै चाहिए है। अर फेर ऊपर तै बात बात पर पीहर की धमकी देवै। तो माँ, 5 रुपये भी मांग लूं ना इस माणस तै, वै भी कोनी होते मेरे खातर तो। बता, तीन माणस है। इस तै एक बार नू पूछियो, के कोनी ल्याके देंदा इसनै? आगत आगत चीज मिलण लाग रही है, अर फेर भी डिमांड क्या नाम की धरै है? जन्मदिन सुक्का गेल घालूं के अपणा? फेर जन्मदिन पर सोन्ने की टूम ना बण्या करै? क्यों ना बण्या करै? बनाण आले तो हीरे के भी बनवावै हैं। डट जाए के? फिर वो चोचले करै तो घर ना बसण दे। डट जाओ साहब, तम भी। चोचले की बात होगी, एक बार वो बात है, जरूरत हो तो बनवा देवे। मेरा तो ब्योंत ना है, जरूरत क्या में है? इतनी तो हमने चढ़ाई थी ब्याह में, इतनी हमने चढ़ा राखी, वो पहर ली इनने। फिर पहरी जाएंगी तो टूम तक। डट जा माँ। इब भी इसे की मेर ना लेवा तू। टूम तो काम आती रहा करे आगे तै आगे। कोनी डटे। फिर अगला का ब्योंत तो देख ले, अगला जब नाटण लग रहा, कोनी अगले तो जरूरी है तने। कड़िया में क्यों लगता? कड़िया में खंबा कोनी लिकड़ता, तने ढूंढ का नाश करके धर दिया। तो तन्ने क्या करा? मैं तेरा मुंह पे मारूंगा छोरी। चलो अपने, ठा लो बैग, ठा लो। के? चलो, चलो। कित जा है? तू कित जाण लाग रहा है? तू बाबू। ए माँ, जान। तू चुप रह। ठीक सै। बकवास। थारी म्हारी राम राम आगे तै। जाण दे फिर। तू लिकड़ जा आड़े तै। आज क्यों मारे है इसके? हैं? ये लखण तो तेरे दिए होड़े सै। आज देख लिया, नू नै तेरी छोरी का उजड़न लाग रहा, नू नै तेरा छोरा तन छोड़ के जाण लाग रहा। ये लखण देण लाग रही थी के? इनमें उलाहने घाले है तू। अरे तेरी सोच में फर्क पड़ रहा था यो। आज यो घर में जो किमे होण लाग रहा है ना, यो तेरी सोच और तेरे दिल की वजह तै होण लाग रहा है यो। बैग ठा, अपने घर नै चल। माँ, जाण दे ना, क्यों? चुप हो जाएगी? हैं? तेरी वजह तै मैं सुणन लाग रही हूँ और तेरी वजह तै मेरे घर का नाश होण लाग रहा। पर ईब ना होण दूं मैं, समझ में आई तेरे? अपना बैग ठा अर सासरे कान्ही हो ले। बेटा, ईब या उड़े रहेगी, चाहे मार, चाहे कूट, चाहे कुछ कर, पर या इस घर में नहीं आनी चाहिए उल्टी। एक बार फेर सोच ल्यो माँ, कदे आ फेर तीसरे दिन नू कह अक मन्नै घर नै छोड़ के आ, भाड़ा मांगे। सोच ली बेटा, बार त्योहार 100 बार आओ, 100 बार लेकर जाओ, पर बाकी उरे नै तो मुंह करके सो मत जाइए तू। चल दे। सुण गी? ले जा बेटा। दिखाओ थी ना ऐंठ, लिकड़ गई होगी सारी। ये बागन हो ले, चल। चाल। अरे बेटा, ये बैग नै धर दे। नू तो देख, तू एक तो छोरा है मेरे धोरै, अर तू इस घर तै चला गया, मेरे तो घर का ताला ही मुंद जाएगा। हम किसके सहारे रवांगे? जाके तो हम भी राजी कोनी थे माँ। भाई, यो सब नू करया था माँ, तेरा अक्कल लाग जा क्यूकरे। जै या चीज तेरे पहली समझ में आ जा रे, तो क्यां नै बैग ठाणे थे हमने? मन्ने ना। लाग गी होगी अक्कल इब तो, कसर रह रही किमे? लाग गई, अपना घर कौन उजड़ते देखे है। मैं तो सोचूं थी इसने दाब में रह के ना सारे काम करा लूंगी, पर मन्ने ना बेरा था मेरा घर उजड़ जाएगा। माणस तो मीठा बोल के चाहे किमे भी करवा लो, और दाब देकर उस पर छो में करवाओगे ना, कोई भी ना करे, चाहे खुद का बेटा हो, चाहे खुद की बेटी हो। एक बात बता, बाबू बाहर रहे, ये नौकरी पे चले जाएं, मेरे धोरै तो थाम ही हो बोलण नै, रहण नै, अपना दुख सुख बांटण नै, अर थाम ही मेरे गेल नू करोगे तो क्यूकर जिंदगी कटेगी? मैं तो नू सोचूं थी, अक यार मेरी ए चौधर रह, तेरी ना होवे। गलती होगी मेरे तै, माफ कर दे मन्ने। चौधर तो तेरी ए रहवेगी माँ सदा ए, ठीक है, हमने इसी चौधर की जरूरत भी कोनी। बस हंस बोल बतला लिया करो, और के चाहिए माणस नै? आगे तै नू ए होगा।